सर, नवजात शिशु में सुनने की क्षमता की जांच कब करवानी चाहिए और क्यों करवानी चाहिए? देखो भाई, अच्छा से बोले सीखे बर ना लइका ल अच्छा सुनना जरूरी हे। तेखर सेती नवजात शिशु मन के सुने के जांच जरूर करवाओ। अब कब करवाहू? जन्म के 24 घंटा बाद, या फिर जैसे एनआईसीयू में कोनो भर्ती हे तो ओखर छुट्टी होए के 24 घंटा बाद आप मन ह ये जांच ला करवा सकत हो। ठीक है। सर, प्रीटर्म्स बच्चों में ये कब करवाना चाहिए? देखो भई, ये कहे जाथे कि 34 हफ्ता जेस्टेशन वाले लइका मन ला जन्म के 24 घंटा बाद करवाना है। अब जे लइका मान लो 34 हफ्ता से पहली होए, मान लो 32 हफ्ता में होए, तो 2 हफ्ता रुक जाओ, 34 हफ्ता पूरा होना दो ओखर उम्र ला, ओखर बाद करवा लो। ठीक है। सर, इस जांच का क्या नाम है? ये दू ठन जांच है, ओएई अउ एक ठन एएबीआर। ओएई मतलब ओटो एकॉस्टिक इमिशंस, दूसरा है एएबीआर मतलब automated auditory brain stem response. ये दोनों में से कोई भी टेस्ट ला आप मन करवा के नवजात शिशु के सुने के क्षमता ला चेक कर सकत हन। सर, क्या ये जांच सरकारी अस्पताल में उपलब्ध है? हाँ, कई ठन सरकारी जिला अस्पताल में ओएई जांच आ गे हे भाई, करवा सकत हो अपन टेस्ट ला। सर, पहली बार इस टेस्ट में अगर फेल हो जाता है तो दोबारा कब करवाना चाहिए? मान लो पहली बार तुमन कराए, डॉक्टर बोलिस हे कि पहला बार के टेस्ट में ओएई में कुछ डाउटफुल लगत भाई, थोड़ा बहुत हियरिंग लॉस लगत हे, लइका फेल हो गया टेस्ट में, तो 48 से 72 घंटा बाद हमन एक बार अउ करवाथन वही टेस्ट ला, ओएई या एएबीआर ला एक बार अउ करवा लो। ठीक है। सर, इसमें फाइनल डायग्नोस्टिक या गोल्ड स्टैंडर्ड टेस्ट कौन सा होता है? फाइनल डायग्नोस्टिक टेस्ट या बेस्ट डायग्नोस्टिक टेस्ट या गोल्ड स्टैंडर्ड टेस्ट हरे AABR, automated auditory brain stem response, या फिर एला एक अउ नाम देथन हमन, बेरा टेस्ट। बेहरा टेस्ट मत कहो, बेरा टेस्ट। एक झन आय रिहिस, कहात रिहिस बेहरा टेस्ट कराना, बहरा टेस्ट। अरे बहरा टेस्ट नहीं हरे, जन्मजात बहरापन ला चेक करे बर एक ठन टेस्ट हरे, जेखर नाम हरे बेरा टेस्ट। ठीक है, वही एएबीआर के दूसरा नाम हरे brain stem evoked response audiometry. तो ये टेस्ट ला तुमन जैसे मान लो स्क्रीनिंग में लइका कोई डाउट लगत हे तो कंफर्म करे बर एएबीआर ला आखिरी में करवा सकत हो एक बार। ठीक है। सर, अगर कंजेनाइटल हियरिंग लॉस पता चले तो कान की मशीन किस उम्र में लगाना चाहिए? हाँ, अब कोनो डॉक्टर बताथे कि भाई एला जन्मजात कोई सुनने के क्षमता में कमी है, हियरिंग लॉस है कंजेनाइटल, तो ओखर बर ना हमन कहिथन 6 महीना बाद लगा सकत हन का? कॉकलियर इम्प्लांट, मतलब कान के अंदर आंतरिक भाग में इंटरनल ईयर में लगाथे एक ठन मशीन, जेला कहिथन हमन कॉकलियर इम्प्लांट, ओला 6 महीना के उम्र में लगा सकत हे। और साथ साथ ओला स्पीच थेरेपी घलो देल पड़थे साथ साथ। ठीक है, तो ये दोनों जरूरत है। सर, अगर बच्चे का रिपोर्ट नॉर्मल आएगा तो दोबारा ये जांच कब करवा सकते हैं? अब मान लो दोनों टेस्ट नॉर्मल है, मस्त चलत है लाइफ है, कोनो सुने के कोई कमी नहीं लइका है, एकदम ठीक हवे बताइस डॉक्टर है, त आगे अगर कोनो परिवार के आदमी कोनो चाहत है, पेरेंट्स मन चाहत है, तब करवा सकत हो अपन मर्जी से, करवाना है टेस्ट ला त कोनो उम्र में, है ना। लेकिन एक ठन इंपॉर्टेंट बात बतात हों, एक ठन बीमारी होथे मेनिंजाइटिस, दिमाग की बीमारी हरे, है ना। अगर मेनिंजाइटिस बीमारी हो गए कोनो लइका ला, तो जब डिस्चार्ज होथे ना, वो ठीक हो जाथे, वही टाइम पे बेरा टेस्ट जरूर करा लिया करो। काबर कि मेनिंजाइटिस बीमारी में ना एक ठन बैक्टीरिया हरे हीमोफिलस इन्फ्लुएंजी, वो ना कान ला घलो डैमेज करथे थोड़ा बहुत, तो वो टाइम में ना हियरिंग लॉस होए के चांस रहिथे। तो जब मेनिंजाइटिस बीमारी होथे तो वो टाइम डिस्चार्ज के टाइम में बेरा टेस्ट एक बार करवाना चाहिए कहिथन। और एक और बात, अगर कोनो लइका के लगत है ठीक से बोल नहीं पात है, बोले में कुछ परेशानी है, तो ओमन ला हियरिंग टेस्ट जरूर कराओ। काबर कि हमन बताए हन कि अच्छा से बोले सीखे बर अच्छा से सुनना जरूरी है। ठीक है, धन्यवाद।